दो झन बैठे रहेन, पीछे में 10 झन रहिस हे। तो सामने वाला गाड़ी ह लहरात आत रहिस हे और लाइट वगैरह भी कुछ नहीं रहिस हे गाड़ी में। अच्छा। और मैं गहरा से चोट लगा है ये रीढ़ में। अच्छा। और ये रीढ़ की हड्डी में दर्द हो रहा है, दर्द हो रहा है। बैलेंस ना। एक चिथड़ा हो गए, फिर भी ना, कुछ आदमी फेंकाए रहिस बाहर। हाँ। और मुश्किल से ड्राइवर ला निकाल पान। ड्राइवर के जान उतना समय बहुत खतरनाक गंभीर स्थिति में रहिस हे। अच्छा, मतलब गाड़ी चलत रहिस ना, ओकर स्पीड ह तो कम रहिस हे। हाँ। और हमन ह पीछे में रहेन ना। अच्छा। पानी की वजह से गाड़ी में त्रिपाल स्कैन हुआ है और उसका रिपोर्ट भी देखना है। एक साथ सभी लोगों का नहीं हो पाएगा तो फिर बालोद जिला के जेन सीमा हवे, धमतरी जिला से जइसे हम प्रवेश करथन पुरूर, अउ पुरूर थाना के जेन गाड़ी रख रखाव, मतलब दुर्घटना के बाद जेन गाड़ी आथे, वो रखथे, वो संग्रहण केंद्र म हम हवन। अभी हम पुलिस चौकी पुरूर म खड़े हन, अउ आज हम एक ऐसे घटनाक्रम के बात करबो, जिहाँ अनुभवी चालक हे, वो आज हादसा के शिकार हो गए। हादसा के शिकार ऐसे होइस हे कि ट्रैक्टर वाला के लापरवाही हे। अभी काबर कि जेन बतात हे प्रार्थी मन ह, ओकर हिसाब से कि ट्रैक्टर वाला के लापरवाही अउ जेन धमक के साथ वो गाड़ी चलात रहिस, लहरा लहरा के गाड़ी चलात रहिस, ओकर कारण बड़े दुर्घटना हो गए। तो जोहार सगा, मैं उपेंद्र कुमार साहू। संगवारी हो, आज बात करबो धमतरी जिला के कुछ लोगन मन ह अपन पारिवारिक जेन रिश्तेदार हे, ओकर जेन नहवन के कार्यक्रम रहिस हे, नहवन के कार्यक्रम से एक दिन पहले जस्ट ओमे कार्यक्रम में शामिल होए बर, व्यवस्था बनाए बर पूरा अपन पारिवारिक जन मन संग जात रहिस, दो तीन गाड़ी में जावत रहिस हे, अउ उही में एक गाड़ी जोन छोटा पिकअप कथन हमन ह, वो हादसा के शिकार हो गए। अउ हादसा ऐसे हो हे कि जस्ट ओमन टर्निंग से क्रॉस करिस अउ 100 मीटर के दूरी में गिस हे। 100 मीटर में दूरी में जाए के बाद वो हादसा के शिकार हो। हादसा के शिकार कहाँ से होइस हे? ट्रैक्टर। जेन ट्रैक्टर के चालक हे, जैसे बतावत हे प्रार्थी मन ह कि ट्रैक्टर के चालक ह मदमस्त रहिस हे अउ मदमस्त रहे के साथ एकदम लहरात हुए, जो रोड का है, रात के बेरा है, बालोद रोड एकदम चकाचक रोड है और चकाचक होए के कारण रोड सपाट है और सपाट होए के कारण दूसरा चीज ये है कि ट्रैक्टर के लाइट घलोक नहीं जलत रहिस हे कि मतलब रात आवत है, वो लहरात आए के साथ आके सीधे एकर मन ऊपर चढ़ा दिस हे। और जेन 4 साल तक जेन अनुभवी चालक रहिस हे, जे सरकारी एम्बुलेंस चला है, आज वो हादसा के शिकार हो गए। और हादसा इतना बड़े रहिस हे कि किस्मत है, भगवान की कृपा है कि वो बाँच गए। और बाँचे के कारण सिर्फ यही है कि ओकर लोगन के दुआ रहिस हे, काबर 4 साल सेवा करे हे एम्बुलेंस में। अउ ए गाड़ी में जैसे बतावत हे प्रार्थी मन ह, लगभग 12 झन सवार रहिस हे, 12 झन सवार होए के साथ सब वो गई अपन पारिवारिक कार्यक्रम में शामिल हुए। आप ला गाड़ी दिखाओ, गाड़ी के का कंडीशन है, आप देख सकते हो। यही गाड़ी हरे जेमे लोगन मन जात रहिस हे, ओमे लगभग सामने में एक झन ड्राइवर अउ ओकर कंडक्टर अउ पीछे में 10 झन लोगन सवार रहिस हे, सब आराम से बैठे हे, खुशी खुशी जावत रहिस हे कि परिवार के रिश्तेदार हे, ओकर कार्यक्रम में जाना है, सहयोग प्रदान करना है, सहयोग दे के साथ पुनः जेन पारिवारिक मित्रता है, प्रेम ला बढ़ाना है। अउ ये गाड़ी के कंडीशन आप देख सकते हो, ओकर ग्रहण लग गए रहिस हे। किस्मत अच्छा है, भगवान की कृपा है कि ओमन बाँच गए। गाड़ी के आप कंडीशन देखो, गाड़ी के चिथड़ा उतर गए है अउ पूरा टूट गए है। अउ टूटे के कारण सिर्फ एक है, जेन ट्रैक्टर के जेन सामने मुड़ी होथे, मुड़ी ह पूरा एला ठोके है, अउ ठोके के बाद एमे चढ़ गए है। चढ़े के साथ आप ड्राइवर केबिन ला देख सकते हो, ये यहाँ से मैं कैमरामैन ला कहूँ सामने आ जा, ये आप देख सकते हो गाड़ी जब वैसे जात रहिस हे, ओ तरफ से ट्रैक्टर ह लहरात लहरात मस्त मस्त आत रहिस हे। गाड़ी वाला जैसे देखिस, जैसे ड्राइवर हमला बतात रहिस चालक ह कि जैसे गाड़ी आइस हे अउ हमन लगिस लहरात लहरात गाड़ी आवत हे, तुरंत अपन गाड़ी ला धीरे कर देन। धीरे होए के साथ एकदम खड़े नहीं होइस, गाड़ी ढुलत रहिस हे, लेकिन धीरे हो गए रहिस हे। अउ वो डायरेक्ट ऐसा, वो लाइट भी ओकर गाड़ी के जलत नहीं रहिस, वो ला के सीधा गाड़ी में चढ़ा दे। चढ़ाए के कारण देख सकते हो, ट्रैक्टर जब एमा आइस होही तो फट ले ला मारिस होही पहले सामने के जो ओकर मुड़ी होथे, मुड़ी ह जैसे मारिस हे, छोटे चक्का में चढ़ के निकल गए, लेकिन पीछे चक्का ह डायरेक्ट में चढ़ के थोड़ा स्लिप होइस होही, अउ ये पूरा बेंड हो गया। आप देख सकते हो, पूरा टूट गया गाड़ी ह। अब ये अंदाजा लगा सकते हो कि दुर्घटना कितना खतरनाक रहिस हे, पूरा बॉडी चिपटा गए है। एमे एक लोगन के जान भी जा सकत रहिस। जैसे ही हादसा होइस हे, गाड़ी पलट गए, अउ पलटे के साथ जोन ट्रैक्टर रहिस हे, ट्रैक्टर ह घलोक पलट गए, ओकर ट्रैक्टर खड़े रहिस हे, ओकर ट्राली पलट गए। काबर ट्रैक्टर की मुड़ी बहुत भारी होथे, वो पलटिस नहीं है, लेकिन ट्राली जरूर पलट गए, अउ पलटे के साथ रोड म जाम लग गए। जैसे ही लोगन ला जानकारी होइस हे, आसपास के ग्रामीण मन ला आवाज आइस हे, धड़ाम ले पहुंचिस तुरंत कहाँ, अउ जगह में पहुंचिस, अउ जगह में पहुंचे के बाद लोगन ला निकालिस हे। अउ गाड़ी के जो कंडीशन देख सकते हो कि ड्राइवर ला निकाले बर कितना कसमकस करे होइस हे। काबर कि जैसे बतावा जात हे, प्रार्थी मन बताया है, सब मरीज मन अभी वहाँ मरीज बन के, जिन लोगन मन एम सवार रहिस, आज वो मरीज बन गए, मरीज बन के जिला अस्पताल के बेड में पड़े हे। अउ पड़े के कारण सिर्फ ये है कि हादसा है, अउ हादसा सिर्फ एक है कि लापरवाही है। अउ जैसे ओमन आरोप लगात कि ट्रैक्टर चालक एके झन रहिस हे, बढ़िया लहराते हुए गाड़ी चलाइस अउ ला के ठोंक दिस हे, अउ ठोंके के बाद जैसे गाड़ी पलटिस हे, सब के सब बेहोश हो गए। बेहोश होना भी है, काबर कि हादसा बहुत जोरदार रहिस हे। गाड़ी के जेन ट्रैक्टर की स्पीड रहिस हे, बहुत तगड़ा रहिस हे, अउ स्पीड होए के बाद गाड़ी जब मारिस ठोकर, तो सीधा चढ़ के एला चढ़ के आगे बढ़ गे। वो आगे बढ़े के कारण गाड़ी पलट गे। पलटिस, जैसे पलटिस एमे जतना झन लोग सवार रहिस, लोगन सवार रहिस, ओमन सब बेहोश हो गे। और बेहोश होए के बाद आप सोच सकते हो कि का हालत रहिस। तुरंत आनन फानन में ओकर जो पीछे पारिवारिक जन मन आवत रहिस हे, ओमन तुरंत रेस्क्यू करिस हे गाड़ी ला। जैसे भी एक गेट हावे, ए गेट ला आप देख के समझ सकते हो गेट के का हालत हे। एला तोड़ ताड़ के ओला निकालिस होही, ड्राइवर सामने में बैठे रहिस होही जब गाड़ी चलात रहिस होही। मैं कैमरामैन कहूँ यहाँ से भी दिखाए, जैसे गाड़ी चलात रहिस होही, ये गेट ह पूरा टूट गे। ड्राइवर के पैनल है, ड्राइवर के सीट है, वो कंडक्टर के सीट है। कंडक्टर वहाँ बैठे रहिस, ड्राइवर यहाँ बैठे रहिस हे। मस्त आराम से गाड़ी धीरे धीरे चलत रहिस, काबर टर्निंग से जस्ट कुछ मिनट दूरी पे गाड़ी निकले हे और गाड़ी निकले के साथ पहुंचे रहिस हे। ओमन ला उम्मीद नहीं रहिस कि इससे बड़े हादसा हो सकथे, काबर कि एक सहयोग के भावना से जात रहिस अपन पारिवारिक जन के कार्यक्रम में शामिल होला। और जैसे ट्रैक्टर आइस हे, ट्रैक्टर पहले एमे चढ़े होही, ऐसे हम अनुमान लगावत हन, और चढ़े के साथ पूरा गाड़ी ला डैमेज करते हुए, पूरा पेलते हुए, वो तो किस्मत है, भगवान के भरोसा है कि चालक ह बाँच गे, काबर ओकरे डहान सबसे ज्यादा डैमेज होए पूरा। और पीछे गाड़ी में देख सकते हो, गाड़ी तो सामने के कंडीशन बहुत खतरनाक है। पीछे देखही गाड़ी ला कोई भी हा तो कही गाड़ी एकदम मस्त है, लेकिन जब सामने आही तो पता चलथे कि गाड़ी पूरा छीर-दीर हो गए है। और जेन अनुभवी डॉक्टर, एकर से पहले वो चालक बतात रहिस हे, आप ला आगे हमर वीडियो में दिखाबो कि ओकरो से बाइट लेहन, जानकारी लेहन कि का होए। गाड़ी में देख सकते हो पूरा लोगन मन के चप्पल अभी भी पड़े हावे। और चप्पल में आराम से अपन बैठे तिरपाल छा के, काबर मौसम खराब है, मौसम खराब होए के कारण सब तिरपाल छा के जात रहिस। सब जाए के साथ अपन पारिवारिक रिश्तेदार के जेन सहयोग करत हे, वो कार्यक्रम में जावत रहिस। और देख सकते हो ये गाड़ी हादसा के शिकार हो गए। अच्छा होइस हे भगवान की कृपा है कि एमन बाँच गए। अभी हम थाना में खड़े हन, अभी सिर्फ जब गाड़ी एक ठक हावे, जेन दुर्घटनाग्रस्त पिकअप हावे, वही बस यहाँ हावे, ट्रैक्टर के अता पता नहीं है। 2 दिन हो गए हादसा होए, लगभग आज से 2 के दिन रहिस हे, गुरुवार के दिन के समय 6 से 7 बजे के बीच के आसपास एक्चुअल समय हमू ला पता नहीं है। और वो समय में जैसे ये मन हा पुरूर के पुलिया ले आगे बढ़िस हे, चौक हावे ते नहाकिस हे, और नहाके के बाद तड़के 100 मीटर में जाके दुर्घटनाग्रस्त हो गया। दुर्घटना के बाद चीख और पुकार मच गए, सबो झन बेहोश हो गए। पीछे ज्यादा नहीं रहिस, ओकर जो पीछे सहयोगी गाड़ी आत रहिस हे, वहू मन जस्ट रुकिस और देखिस कि पूरा गाड़ी के त्राहिमाम है, लोगन मन बेहोश है। तुरंत आनन फानन सब ला उठाइस हे, सब ला लेगिस हे, थाना सूचना करिस हे। पुलिस वाला मन कुछ समय बाद, तुरंत तो नहीं आइस हे, कुछ समय के बाद पहुंचिस और लोगन मन के हाल चाल। तब तक लोगन मन जो ओकर पारिवारिक जन रहिस हे, ओमन उठा के ले गे रहिस हे। ट्रैक्टर चालक हा के बारे में भी जानकारी हम लेवत रहेन, जेन पुलिस के अधिकारी है, जेन यहाँ के घटना के पूरा चर्चा और विश्लेषण करे बर हम पुरूर थाना पहुंचे रहेन। पुरूर थाना के जेन चौकी प्रभारी है, शिशुपाल सिन्हा जी से बात होइस, और सिन्हा जी से चर्चा करत रहेन, वो तो बाइट दे बर अभी मना कर दिस हे कि का है, जब तक मैं वस्तु स्थिति के पूरा अवलोकन नहीं कर दूं, तब तक मैं जानकारी नहीं दे सकूं, काबर कि एक पक्ष की तरफ से अभी कंप्लेन करे गे और दूसरा पक्ष के अता पता नहीं है। और सबसे बड़े सवालिया निशान ये उठथे कि जब हादसा होइस हे, जब दोनों गाड़ी टकराए है, एक गाड़ी ओकन खड़े है, तो दूसरा गाड़ी कैसे जा सकथे? ट्रैक्टर के चालक भी थोड़ा से जख्मी होए रहिस हे, जख्मी होए के बाद ओला भी धमतरी के जिला अस्पताल लाए गे रहिस हे, लाए के बाद ओकर इलाज चलत रहिस हे। अब इलाज चले के दौरान रात में जैसे बतावत हे लोगन मन ह, जे ओकर साथी मरिस हे, मन जे दुर्घटना सब क्या है कि एक जीवन है, सबके कीमती रहिथे, वो जीवन ला बचाए बर ओहो लेके गिस अस्पताल, इलाज करवाइस। इलाज के बाद जैसे ही कुछ देर बाद वो ठीक होइस होही, वहाँ लोग फरार हो गए हैं, ऐसे मन कहावत है। हमला एकर पुष्टि नहीं करत हन, लेकिन जानकारी यही मिलत है कि वो फरार हो गए। फरार होए के बाद ओकर अता पता नहीं। आज तीसरा दिन है और तीसरा दिन होए के बाद अभी देख सकते हो थाना में वो ट्रैक्टर के अता पता नहीं है। प्रार्थी मन फोटो खींचे हावे अउ जेन हादसा के शिकार लोगन है फोटो खींचे हावे, ओकर फोटो ला आप हमर कैप्शन में चलत हे वीडियो में देख सकते हो कि का हादसा रहिस होही। गाड़ी के अब चिथड़ा खड़े ना हो, वास्तविक स्थिति में आप समझ सकते हो कि गाड़ी की स्थिति का रहिस होही। स्थिति होए के साथ सबसे बड़े सवालिया निशान ये उठथे कि का पुरूर थाना में प्रशासनिक व्यवस्था सुस्त हो गए कि गाड़ी रद्दा म खड़े गाड़ी ला कैसे लोगन उठा के ले जा सकथे? का ये ऐसे नियम है ऐसे कोई कि एक्सीडेंट होए के बाद पुलिस वाला मन गाड़ी लोगन छोड़िस काबर? सबसे बड़े सवाल होथे, शाम के बेरा रहिस हे, संध्या के बेरा रहिस हे, जब ये गाड़ी आ सकथे तो वो गाड़ी काबर नहीं आ सके? ये सबसे बड़ा सवाल आथे। का एमे कुछ अलग हट के मामला है, येला भी समझना बहुत जरूरी है। लोग अध्ययन करत हन कि का कुछ हो सकथे, काबर कि यहाँ ट्रैक्टर नहीं आना एक संदेहप्रद बात हो सकथे, काबर तीसरा दिन है, पुलिस वाला मन अभी तक से एक्शन मोड हमला दिखत नहीं है, थोड़ा सुस्ती लगत है। और थाना में गाड़ी खड़े नहीं है, पिकअप हावे और ट्रैक्टर के अता पता नहीं। अब वो ट्रैक्टर कब आही, एला देखना लाजमी है। और जैसे ये ट्रैक्टर के जानकारी मिलथे हमला, ट्रैक्टर के भी फुटेज दिखाबो कि ट्रैक्टर का कंडीशन है। काबर कि जैसे मन बतावत है कि ट्रैक्टर जैसे दुर्घटनाग्रस्त होइस हे, दुर्घटनाग्रस्त होए के बाद ट्रैक्टर के पीछे चक्का ह डैमेज हो गया। तो सवालिया निशान ये उठथे कि जब ट्रैक्टर दुर्घटनाग्रस्त हो गए, ट्राली पलट गया, आप वीडियो में देख सकत हो कि चलत है कि ट्राली जब पलट गए तो ओला कैसे ले जा सकथे? क्या कोनो साधन लगाए रहिस होही, गाड़ी लगाए रहिस होही, त वो लेगे भी है, त ओला थाना में लाके खड़े करना रहिस हे, थाना में नामजद होना रहिस हे, लेकिन अभी तक वो नामजद नहीं होए है। गाड़ी के पता नहीं है, गाड़ी के मालिक के पता नहीं है। पुलिस ह सिर्फ खोजबीन में जुटे हे। का ये मामला आगे बढ़ पाही कि नहीं बढ़ पाही, का कार्रवाई के नाम में सिर्फ खानापूर्ति होही, ये देखना है। काबर कि हमर जेन थाना चौकी प्रभारी है, ओला जानकारी लेके प्रयास करन, लेकिन अभी वो ह मना कर दे हे, काबर कि जब तक वो ह वस्तु स्थिति के विश्लेषण नहीं करहूँ, तब तक जानकारी नहीं दे सकों। ऐसे अस्पताल और जिला अस्पताल में चर्चा करबो, जे मरीज हावे, मरीज हा चालक हावे, ओकर चर्चा करबो। भैया, आपके का नाम है? रितेश कुमार साहू। अउ हादसा कैसे होइस हे? हमन जात रहेन करहीबदर, तो चौक से जस्ट 200 मीटर के आगे हम गे रहेन। हाँ। वहाँ पहुँचेन तो एक ठो गाड़ी, ट्रैक्टर आत रहिस हे, मतलब पूरा इधर उधर होते हुए। तो ओला देखते हुए हमन गाड़ी ले ब्रेक लगाएन। ब्रेक लगाए के बावजूद भी वो सीधा ट्रैक्टर हमन ऊपर आके टकरा गिस हे। तो जब गाड़ी चलात रहिस हे, समय कितना बेर हो रहिस होगा? वो समय लगभग 6:30 बजे के आसपास। अउ आप मन गाड़ी में के झन रहे हो? गाड़ी में हमन सामने में दो झने बैठे रहेन, पीछे में 10 झने रहिस हे। अच्छा, अउ गाड़ी के स्पीड कैसे रहिस हे? गाड़ी के हमर स्पीड, ये चौक से जस्ट क्रॉस हो रहे हैं तो हमर स्पीड 20 से 30 की स्पीड में रहिस हे। अच्छा। गाड़ी एकदम पूर्ण रूप से खड़ा नहीं हो रहिस हे, बाकी हमन ब्रेक लगाएन तो ब्रेक हमरे साइड में रहेन, ना कि ओकर साइड में भी नहीं रहेन हमन ह। हमर साइड में रहे हन और वो सीधा लाके ठोक दिस हे। तो जैसे गाड़ी ठोकिस हे, तो ओकर बाद का होइस हे? ओकर बाद वो ट्रैक्टर के लाइट भी नहीं जलत रहिस हे और गाड़ी सीधा ठुके के बाद में हमर गाड़ी पलटी हो गे। पलटी होए के बाद में हमन अचेत अवस्था में चले गेन। हमन ला कोई ला कुछ पता नहीं है कि हमन ला गाड़ी से कैसे निकालिस, कैसे होइस। निकाले के बाद में जब हमन वहाँ 5-10 मिनट के बाद में हमन ला अचेत अवस्था से बाहर आहन। तो हॉस्पिटल कौन लइस आप मन ला? हॉस्पिटल हमर गाड़ी जो पीछे में अउ रहिस हे, वो गाड़ी में लेके आइस हे कुछ आदमी ला, और कुछ आदमी ला पुलिस वाला गाड़ी में भी लाइस हे। तो ज़्यादा गंभीर चोट कौन कौन लगे अभी? अभी गंभीर चोट तो लगभग सबके सिर वीर फटे हे, सब ला टाँका वगैरह लगे हे। ओला डॉक्टर ही मन बता पाही कि एकदम गंभीर हालत में कौन हे ते ह। त अभी पुलिस वाला मन डहर ले कोनो कार्रवाई होत कि नहीं होत हे? पुलिस वाला मन डहर ले अभी कोई हमर साइड से हो गए हे, थाना में जाके रिपोर्ट वगैरह लिखा हे। बाकी अभी तक ओमन इंक्वायरी वगैरह में कोई नहीं आए हे वहाँ। रुचि नहीं दिखात हे? नहीं, नहीं आए हे अभी कोई भी। अभी इलाज कैसे चलत आप मन के यहाँ? इलाज तो ऐसे चलत हे, बाकी जेन हिसाब से होना चाहिए वो हिसाब से नहीं हो पात हे। अच्छा, जो सुविधा मिलना चाहिए वो नहीं मिलत हे? नहीं मिल पात हे। तो जो ड्राइवर आप ला ठोके हे, ओकर बारे में जानकारी है आप ला? ड्राइवर के बारे में ऐसे है कि जानकारी मिले है कि वो हमेशा नशा से लिप्त रथे, वो हा गांजा दारू के नशा में रथे। और वो साथ में भी लाए रहेन हमर साथ में इलाज के लिए। अच्छा। वो इलाज के बावजूद वो भग गए रात में। अच्छा, रात में फरार हो गए? रात में फरार हो गए वो, बिना बताए। तो आपके जो समूह में बैठे रहो, गाड़ी में जो लोगन में चलत रहिस हे, ओमन नशा के सेवन करथे कि नहीं करे? नहीं, आज तक हमर कहीं से भी आप इंक्वायरी करवा सकत हो, हमन कोई नशा पान, कोई मांस मदिरा, कोई सेवन नहीं करन। तो जो गाड़ी के आप चलात रहो, ओकर अनुभव है कि नहीं आप ला? मैं 108, 102 के पायलट रहे हूँ। 4-5 साल से मैं नगरी में कार्यरत रहे हूँ। अभी हड़ताल के वजह से मैं थोड़ा सा बाहर रहे हूँ, तो ओकर वजह से मैं अभी प्राइवेट गाड़ी चलात हूँ। अच्छा। तो अनुभव होए के बाद भी अइसन हादसा, मतलब एक लापरवाही ओकरे हे सामने वाला के? सामने वाला के लापरवाही पूर्ण रूप से, ओकर लाइट भी नहीं। चोट लगे और गाड़ी में जतना झन सवारी सब ला चोट लगे। ओकर पैर में देख सकते हो पट्टी बंधाए हवे और पट्टी के साथ सर में भी। अभी ये भर्ती होए 2 दिन हो गए, 2 दिन होए के कारण अभी एकर मन के ड्रेसिंग होए ओकर कारण दिखत नहीं है, लेकिन कल के डेट में एकर पूरा जो चेहरा है, जो पट्टी है बंधाए, जो खून से लथपथ रहिस हे। भैया, आपके का नाम है? रोहित कुमार साहू। तो कहाँ जात रहो आप मन? हमन ह करहीभदर कन्नेवाड़ा गांव में जात रहेन। अच्छा, काबर जात रहो? नहवन के कार्यक्रम रहिस हे। अच्छा। हाँ, वो नहवन के कार्यक्रम में हमन ह सहयोग करे बर, खाना पीना व्यवस्था, जो मेहमान आही ओकर मन के लिए सहयोग करे बर पूरा जात रहेन। तो गाड़ी चलत रहिस तुहर मन के, तो हाँ। ओकर स्पीड कितना रहिस हे? गाड़ी चलत रहिस ना, ओकर स्पीड ह तो कम रहिस हे। हाँ। और हमन ह पीछे में रहेन ना, अच्छा। पानी के वजह से गाड़ी में त्रिपाल तना रहिस हे। हाँ। तो त्रिपाल तना रहिस तो हमन पीछे में बैठे रहेन, तो उतना कुछ पता भी नहीं है। और एक्सीडेंट होइस हे तो हमन ला तो कुछ पता भी नहीं है। अब हम बाद में जानकारी होइस कि हमन एक्सीडेंट हो गए, हमन बेहोश हो गए। अभी मोला लगे है सिर में बहुत बड़े फटे हुए है। हाँ। छः-सात टाँका लगे हुए हैं। अच्छा। और 2-3 दिन से अभी ड्रेसिंग चल रहा है, तो थोड़ा सा अब जो पट्टी बंधा हुआ है उसको निकाला हुआ है। और पैर को भी लगा है। अच्छा। पैर में पूरा मतलब ना एक्सरा वगैरह हुआ है। और आज एक्सरा को देखेंगे डॉक्टर, फिर बताएंगे। और पट्टी तो बंधा हुआ है। अच्छा, नशा वशा सेवन करते हो कि नहीं करो? नहीं, हम लोग तो नशा नहीं करते। नशा नहीं करते? नहीं करते, कुछ भी चीज़ का नशा नहीं करते। गाड़ी जैसे पलटी तो तुम्हारा पता है कि नहीं गाड़ी पलटी से? गाड़ी पलटी से मतलब कोई पता नहीं है। बाद में हमन जब अपन बेहोश से होश अवस्था में आएन ना, हाँ। तो फिर अपन सिर विर फटे रहिस हे, खून वून से लत रहे हन, है ना, हमला जानकारी। कंडक्टर भैया से भी चर्चा करबो, काबर कि हादसा के वक्त वहू आगू में बैठे रहिस हे। या हादसा होइस त का स्थिति रहिस हे उस समय? गाड़ी कैसे आत रहिस जो सामने वाला आप ला ठोके हुआ? ओ, सामने वाला गाड़ी ह लहरात आत रहिस हे और लाइट वगैरह भी कुछ नहीं रहिस हे गाड़ी में। अच्छा। और हम कम धीमे में जा रहे थे, क्या मोड़ क्रॉस करके आ रहे थे। हाँ। तो गाड़ी स्पीड भी नहीं था। अच्छा। तो जो गाड़ी आत रहिस हे, तो स्पीड में रहिस कि कैसे रहिस ओकर? वो बहुत स्पीड में रहिस और नशा में भी था लड़का। अच्छा। जो ड्राइवर था वो। हाँ। तो ठोकाए के बाद का होइस हे? ठोकाइस तो हमर गाड़ी पलट गए, ओकर बाद फिर हम कुछ नहीं जानन। अच्छा, बेहोश हो गए। बेहोश हो गए सब। तो आप मन ला निकालिस कोन हे? और जो आसपास में सब जो रहिस ना, वो मन सब मदद करिस हे। अच्छा, ओकर बाद निकालिस हे। आपकी गाड़ी कंडीशन कैसे है अभी? गाड़ी कंडीशन तो वही बहुत खराब है। हाँ। देखबे तो ऐसे लगी कि ड्राइवर बिल्कुल नहीं बचे, ऐसे टाइप से है। अच्छा। संजय कुमार साहू। कितना चोट लगे आप ला? अब मैं गहरा से चोट लगा है ये रीढ़ में। अच्छा। और ये रीढ़ की हड्डी में दर्द हो रहा है, दर्द अभी हो रहा है। बैलेंस है ना सीधा कि कोई दिक्कत विक्कत है अभी? अभी ठीक है, थोड़ा बहुत तो रीढ़ की हड्डी दर्द कर रहा है बस। रीढ़ की हड्डी दर्द हाँ। कर रहा है। हादसा होइस ओकर बाद आप होश में रहो कि नहीं रहो? नहीं, कुछ नहीं जानते हम लोग। अच्छा, बेहोश हो गया? हाँ, बेहोश हो गए हम लोग। अभी इलाज उलाज ठीक होत कि नहीं होत है? हाँ, ठीक हो रहा है, इलाज भी चल रहा है। मोर हितेश विश्वकर्मा। तो कहाँ जात रहे हो आप? हमन जात रहेन करही भदर। के जा रहे हो गाड़ी में? वही 12-13। अच्छा, तो जब हादसा होइस ओकर बाद पता है कि नहीं का होइस हे? नहीं, हादसा होइस पता नहीं, बेहोश रहे। कितना चोट लगे अभी? सिर में आहे, कंधा वंधा में लगे है, ती कमर लगे है। मतलब सब तरफ चोट लगे, अंदरूनी चोट है? हाँ। इलाज उलाज ठीक होत है? हाँ, ठीक होत है। तो नशा वशा, का नाम है भी आप मन के? टिकेश्वर कुमार साहू। कितना चोट लगे अभी? चोट उतना ज़्यादा नहीं लगा है। नहीं लगे? हादसा के वक्त होश में रहो कि नहीं रहो? नहीं था हादसा। नहीं थे? कब पता चला कि हादसा हुआ है करके? यहीं पे आने के बाद। हॉस्पिटल आने के बाद, मतलब वहाँ से। भैया, आपके का नाम है? हलेश्वर कुमार साहू। और ये जितना झन हादसा के शिकार हो, लोगन मन कोन हरे? मोर रिलेटिव हरे सब। अच्छा। और आसपास के पड़ोसी हरे। और हमन ह करही भदर कन्नेवाड़ा नहवन के कार्यक्रम रहिस, तो वहाँ जात रहे एक दिन पूर्व शाम को। तो वो तरफ से ट्रैक्टर है जो काफ़ी स्पीड से लहराते हुए आत रहिस, ओकर लाइट भी नहीं जलत रहिस। अच्छा। और हमर चूँकि टर्न होए रहेन उतने समय, तो हमर गाड़ी बहुत कम स्पीड में रहिस। हमन पीछे गाड़ी में रहेन, मैजिक में। हाँ। एमन छोटा हाथी में रहिस। अच्छा। तो जब हादसा होइस हे, ओ समय आप कितना दूर रहो वहाँ हादसा स्थल से? हमन लगभग 200 मीटर के पीछे में रहेन। मतलब नजदीके में रहो? नजदीके में रहेन। हादसा होइस पहुँचो जस्ट? हाँ, जस्ट पहुँचे न, हमन 108 ला भी फोन लगाएन, फोन रिसीव नहीं करिस, 100 नंबर में भी डायल करेन, फोन रिसीव नहीं करिस, तो हमन अपने गाड़ी में, हमर सामने में वो गाड़ी रहिस हमरेच। हाँ। तो वो गाड़ी मन में सब प्राइवेट गाड़ी से हॉस्पिटल ला। तो एमन निकाले हो कैसे ड्राइवर मन ला, कंडक्टर मन ला, जब गाड़ी के चिथड़ा उड़ गया तो? गाड़ी के चिथड़ा उड़ गया, फिर भी ना, कुछ आदमी फेंकाए रहिस बाहर। हाँ। और मुश्किल से ड्राइवर ला निकाल पान। ड्राइवर के जान उतना समय बहुत खतरनाक गंभीर स्थिति में रहिस हे। अच्छा, मतलब बाँचे के उम्मीद नहीं रहिस हे? बाँचे के कोई उम्मीद ही नहीं रहिस हे। तो अभी लोगन मन के का स्थिति है, अभी का हालात है? अभी लगभग ठीक है, सामान्य स्थिति में। फिर भी ड्राइवर ला चोट ज़्यादा पहुँचे हुए, सीना में चोट। अच्छा। जे हिसाब से ओकर ट्रीटमेंट होना चाहिए, वो हिसाब से ट्रीटमेंट नहीं हो पाते। और यहाँ के हॉस्पिटल के टॉयलेट बाथरूम वगैरह के स्थिति तो बहुत गंभीर है, जाने लायक नहीं है। अच्छा, ये भैया जो सुते हवे, ओकर स्थिति कैसे है अभी? एकर स्थिति अभी भी नॉर्मल नहीं हो है। हाँ। वो तो हादसा के बाद से कहाँ न कैसे ये प्रश्न करत रहिस हे, ओला कुछ भी होश नहीं रहिस हे कि मतलब याददाश्त थोड़ा कमजोर हो याददाश्त एकदम कमजोर हो गए है। अच्छा, तो अभी इलाज उलाज ठीक होत कि नहीं? इलाज एला अभी तक के मात्र टेबलेट बस दे है। हाँ। डॉक्टर मन, कल डॉक्टर आइस तो सीटी स्कैन के लिए गे रहिस हे, एक बार आइस तो एक्सरे के लिए गे रहिस हे, तो डॉक्टर वो ढंग से देख भी नहीं लग पाए है, वो केवल दो टेबलेट बस दे है, ओकर अलावा कुछ नहीं। मतलब इलाज में हमर संग चिकित्सक है डॉक्टर राकेश साहू जी, ओकर चर्चा करबो, काबर कि जेन हादसा होए ओकर इलाज जेन टीम करे हवे डॉक्टर मन के, वो टीम के एक सदस्य हवे, ओकर चर्चा करबो। सर, ये हादसा कैसे होइस हे? ये हादसा वही गाड़ी पलटने से हुआ था। अच्छा। हाँ, हाँ। उस दिन ड्यूटी डॉक्टर, डॉक्टर हर्षा थी। हाँ। और उसके बाद मेरे को फिर अगले दिन, मतलब, बुलाए थे कि आर्थोपेडिक्स में क्या क्या प्रॉब्लम है देखने के लिए। अच्छा। तो मैक्सिमम लोग को तो ऐसा कुछ ज़्यादा नहीं है, मामूली चोट लगा ही है। हाँ। हड्डी वगैरह किसी का नहीं टूटा है। हाँ, मोच आई है तो थोड़ा सा, मतलब, दर्द उसमें रहता है, 5-7 दिन तक रहता है। तो सबको पूरी तरीके से इलाज करके अभी सबका हालत अच्छा है। और आज मैक्सिमम लोग को छुट्टी कर दिया गया है, एक दो लोग को ही, मतलब, अभी रखे हैं। तो जो कंडक्टर और ड्राइवर के ओकर का कंडीशन है अभी? काबर गाड़ी जो सामने बहुत दयनीय स्थिति है। अब बेटा, वो ड्यूटी डॉक्टर में कौन थी, उसको पता होगा। कंडक्टर ड्राइवर ये देख के मैं तो इलाज नहीं किया हूँ ना। अच्छा, मैं तो सारे पेशेंट के हिसाब से इलाज किया हूँ, सारे पेशेंट ही है। और जैसे आए लोग, तो इन लोग कैसे हालत में थे? सब ठीक है, वैसे कोई ऐसा किसी को ऐसा रिफर करने की तो ज़रूरत नहीं। मैडम, जब वो हादसा के वक्त लोगन मन आइस, ओकर का स्थिति रहिस जब जिला अस्पताल में आइस तो? सभी स्टेबल थे। अच्छा। जितने भी 12 से 13 लोग आए थे, वो लोग सभी स्टेबल थे और सभी का प्राइमरी ट्रीटमेंट करके, सभी को ट्रीटमेंट करके हमने एडमिट किया है। फिर सीटी स्कैन, एक्सरे, सभी चीज़ की रिपोर्ट हमने, इन्वेस्टिगेशन मैंने लिखा है। सभी स्टेबल थे, सभी को जितनी भी दवाइयाँ लगनी थी, वो सब मैंने लगवा के एडमिट किया था। अच्छा। यहाँ पे सब मेल वार्ड में एडमिट है। और कुछ कुछ लोगों को एकदम हल्की फुल्की खरोंचें आई थी, फिर भी उनको एडमिट करके हम लोगों ने एक दिन रखा था। और उसके बाद वो लोग अपने से जाना चाहते थे, तो वो लोग चले भी गए, यहाँ से डिस्चार्ज भी हुए। तो जो आए रिहिस, लोगन मन आए रिहिस हे, हादसा के शिकार रिहिस, ओमन का नशा वशा सेवन करे रिहिस का? नहीं, नशा का तो सेवन नहीं किए थे। नशा का सेवन नहीं किए थे? नहीं, मेरे को तो नहीं लगा। नॉर्मल नशा का, थे सब? हाँ, नॉर्मल थे सब। अभी कैसे कंडीशन ओकर मन के? अभी तो सबका ठीक है। अच्छा। हाँ, सब ठीक है, सब अच्छे से चल फिर रहे हैं। ज़्यादा गंभीर किसी को चोट नहीं लगी। तो ओकर मन के सीटी स्कैन होइस का? हाँ, सीटी स्कैन हुआ है और उसका रिपोर्ट भी देखना है। एक साथ सभी लोगों का नहीं हो पाएगा, तो फिर एक एक करके हो रहा है सबका। अच्छा, मतलब कोई मेजर दिक्कत नहीं है? नहीं, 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 मेजर दिक्कत नहीं है। अगर मेजर दिक्कत होता तो कोई बेहोश होके आता या ऐसे कुछ रहता।